कौन सी चिट्ठी भेज रहे हैं। इसलिए मैं उस चेयरमैन को अपील करता हूँ कि सिंध गवर्नमेंट के मुलाजिम का नोटिस लो और बेनजीर के रूह को अगर तकलीफ पहुंचती है इस अमल से, तो ये अमल वापस करो। ये आपका फ्यूचर फिक्र कर रहे हैं। हाजी साहब, धन्यवाद हाजी साहब। दोस्तों, हिन रैली खां पोइ पायलट हायर सेकेंडरी स्कूल जे ऑडिटोरियम हॉल में हर तंज़ीम जी मरकज़ी क़यादत, डिवीज़न जी लीडरशिप ऐं ज़िले जी लीडरशिप ऐं तालुको सदर वग़ैरह सिर्फ़ उहे हितां हलंदा ऐं उते हिकिड़ो कन्वेंशन थींदो। मां उन्हनि लीडरनि खे, लोकल लीडरनि खे गुज़ारिश कंदुसि त जीअं रैली एंड थिए त इहा जेका ऑर्गेनाइज़ेशन, डिवीज़न, ज़िलो ऐं तालुके जा सदर जनरल सेक्रेटरी, उहे ऑडिटोरियम हॉल में हिकिड़ो ज़ोरदार नारो हणो, कराची ताईं वञे। सिंध एम्प्लॉई त न आहिनि।